मावड़ी। हाँ भाया। आ थानी खाट तो मैं बिछा दी है। इयां के? हाँ। भायो के करे है? बो भाया बठीने कोई पोटिया पाटिया घेरतो होसी, मैं तो देखतो हूँ। काम करियो जो कोजरा ही कोजरा निसरे हाथ के। मेरी माँ, तू काम भूल अरे पकड़े मत रे। भाया। हाँ? अरे यार, भाभी ने भी बुलाओ लो, मेरे कने गोबर गिराओ लो। करस्यां मैं फोन जाने। अरे काई फोन करसी भाया, गोबर गेरता गेरता नाखून गोबर में भर गया भाया पूरा। म्हाको ही हाथ कट गो यार। अब कट ले ने तो काई कर लो, म्हे दोनी माँ बेटो काई करां। तो मैं खुद यार ढोर ने संभालां के तेरो रसोई रा सहयोग करां? मैं खुद छानी काट रह्यो हूँ। अरे तो अबे बुला ले तो यार, अब बठे पीर बैठे थोड़ी काम चालसी तो। मैं फोन कर द्यां। हाँ। कन्ने बोल। अब म्हासूं तो रोटा पुआ कोनी, मैं थारे कत्ता दिन रोटा पो पो र घाल लो भाई है। हाँ, हाँ। म्हारो ब्याह था और नहीं हो, नहीं थोड़ी तो भाई थाके बीनणी बण री लो भाई, पूरी उम्र ही। थोड़ी बहुत तो थे भी सोचो यार, शर्म आबा की बात मैं पहले तो बड़ी भाभी कने कर लूं फोन। कर ले, एक बार बात कर ले। माँ। हाँ। तू या कह दीजे मेरे तो हाथ कट गो। और थे भी कह दीजे तू। हाँ, वो कह देस्यूं मैं मत ही। भाई म्हासूं कोनी गोबर गेरे जाए भाई। मैं तो बठे जाऊंलो दुबई अब कोई। अठे से तो कोई पार पड़े ए, कोनी। कोनी गावड़ी देख बड़ा होवे खाल बेच। हाँ, कर लो बात। ना भाग गया फिर। जणा ही आवेली। हेलो। हेलो। राम राम भाभी। राम राम, राम राम। तो आज कत्ता दिन हुआ, आ जाओ घर अब। कत्ता तो कठे चाल तो 5 दिन ही आई। म्हाके तो लागी हाथ के, के बेरो की बाजरो काटे जो कटा लियो हाथ में। क्यों? हाथ कटा लियो दांतली ऊं। ये काई कटा लियो, थे कठे गेड़ा तो? मैं तो गेड़ा हो तो दुकान गेड़ो हो। हैं। हाँ, और माँ बाजरो काटे जो हाथ कटा लियो तो अब म्हाके तो। तो वो एक और है तो घरां काम करबा ती, बो कठे गेड़ो? बस वो सारे दिन गोबर बारे थोड़ी करे तो, हाँ। लियो। अब भाई बाहर शुक्र पार पड़े तक ढांडा ढोर संभाल लियो यार। ठीक है, ठीक है, आवां। अत्ता दिन तक गोबर का पोटो कर दियो, कोई बहुत है। ओहो हो, ठीक है, बड़ो कर दियो। सुकून दिया जा रोटा छेत छेत। ठीक है, आ जाओ जल्दी। हो, जल्दी आऊं, जल्दी। छोटकी ने कर ले भाया। छोटकी बीने भी कर दूंगा सागे। हाँ, कर दे, बीने भी छोटकी ने सागे कर दे। हाँ, कत्ता दिन होगा रेस्ट करता। हाँ, तो ना बैठी बैठी। हेलो। मैं बात हेलो। एक कद आवे तो, कत्ता दिन होगा आज? आज ऐसो तो मैं बरसा आएगी। मैं काई बरसो, अठे काम कोनी के आपणे घरां? हाँ, तो भाभी ने बुला लियो। तो भाभी भी आवे, तू कोनी आसी के? मैं इबर बैठी हूँ, मो कर लेसी वो देवर है ना, गोबर पोटो ही कोन कर लेगी। काय कर ले देवर है? ले देवर की रांध ले तो खीर है, कर दो खाट खड़ी। लटका दो ऊंधो। देवर कर लेसी, देवर कर लेसी। तो शर्म नाम की चीज ही कोनी थारे। तो अब नहीं, नहीं, पीर सूं कत्ता दिन नी बचा ली थाने। अरे तो जोर क्यां तक रही? तो जोर नी करूँ तो करूँ काई? अरे ढांडा ढोर का करता करता नू घस गा मेरा पूरा। तो मेरी बात तो सुणो। आ थाका मांय सूं गोबर की बास आवा लागी। सुणो तो सरी। नहीं, मेरा कुण से टाबर बासा मरे जाए, कोई तो बात कमाऊं लो मैं। अरे तो बात तो सुणो मेरी। काई? कोई पड़ोसियां के कोई छोरी बतावे तो मतलब बात देखे ही हमको, कोई सपट बैठ जाए तो कोई सगाई बताई आलो आपां। कुण ते? थारे ताई। बात थारे देखे जाके। हाँ। हाँ। जरा तो काई बात बैठ वाली छोरी देखे ही थानी। तो जणा ही तो। हाँ। देख गोबर पोटा तो मेरो कुण सो काई कस है। अत्ता तेरी भी तो करता है। देख छोरी का नाम सुण देख। जणा दो-तीन बर में जा रही भी छोरी कानी, जणा बिन मुका आपां यां भुला लिया ना, भाई मेरे देवर है, जणा भूल जा, जणा आपलो काम बैठ जाए। नहीं, बडोड़ते भाभी ने कह दियो, मो बाबा भाई कह रही, तू 5-10 दिन और भी रह जाए तो दख री जा, दखा लीजे बे, काई दिक्कत है? हाँ, बडोड़ी ने बुला लियो और सगाई वाली बात कोई कने मना चला जियो थे, भाभी भूभी और कन। नहीं, कोई करे कुण सलाह हुआ, हाँ। हाँ। ढांडा ढोर को दे दूध पानी पोटा पाटा तो कर दियो। तो रोटी राटी फिर तो माँ बणा लेती एक टाइम की, एक टाइम की। माँ बा हाथ कटार बैठी छे। अब बा ब्याह दाली बडोड़ती जणा बाकी तो बा सारो कर लगा देली मेरा और मैं कर रही तो दखा रही छूं। हाँ। हाँ, अरे मेरे बूढ़ा जरा को काई बिगड़े छे। अरे मेरे बेली कोई सीख है ना, बूढ़ा क्यों होते आज ही हाल ताई सगाई कोनी। हाँ, जवान जरा को काई बिगड़े छे मेरो, हाँ। हाँ। तो आराम से आ जाजे, तो 5-10 दिन रुके और बात ने पूरी पक्की करी आजो, चाहे महीनो 20 दिन और लाग जाए, तो कुण जाए, तो कुण जाबा दीजो। हाँ। मैं आराम से आस्यूं, अर ना पक्की कर रही आस्यूं सगाई। हाँ, ते बात पक्की कर आजो, चाहे महीनो 20 दिन बत्तो लाग जाए, पाले, हाँ। हाँ, पण थे ना कोई सो भी, मन बुलावे भी लिखे। अरे, के महीना 20 दिन रोके है तू? हाँ, नहीं, मत छोड़ दे, टेंशन नहीं बल्यो। हाँ, अर भाभी ने बुला लियो, अर भाभी ज्यादा करे ना, घर पर रसोई। कह दी वो आ जाए जे आज तड़का हम करे। भाभी करे ना घर पर बिन क्यों कोन बुलाई जणा थे मत सलट लीजो ना। हाँ, अब मत टेंशन बल्यो, मत देख लियो। हाँ, का थारा पाण छोड़ रखी है, के काम करूँ ता छोड़ रखी। हाँ, थे टेंशन मत लियो ना। हाँ, थे तो एक मेरी टेंशन राखो तो राखो कुण से, और राख तो तैयार आ जाती कुड़ी के बरोबर। मतलब तो कोनी, अन बात तो कोन चलावे। भाई तो बात है के। हाँ, नहीं भाभी और किसी परिवार में छोरी ही कोनी के, मरगी थोड़ी? छोरी तो घणी छे, पण ऐसो तो भाई एक ल्यार घाल दे लागे। हाँ। तो आप फड़क को पूछ लो पाछे। जणा ही तो। छोरी छोरी हो रही है। अब मेरे तो ग्यार तो हुई। हाँ, ए भी सुणा छे पर ज्यादा। माने खे दीजो ते ओली सी, के माँ भाभी तो कोई छोरी छारी देखे। बात कर बाप माँ अकेली रह लेता काम। अल्लाह मन करवा तू बात है बड़ा। हाला बयान मना कीजो, भाभी ने खे दिला। ल्यो भाई साहब बात कर। बात मत हो, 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 कौन चलो? ए क्या की बात है, के ही छोरी छारी? म्हारी बात ही। कया वो गरम हो रियो, सट देने ठंडो पड़ गो, बर्फ बन गो, क्यों? नहीं, वो तो एक बिका नणद के छोरी छी, पड़ोसिया के। हाँ। बिकी बात कर। तब जापो उठासी के बड़े? नहीं, वो 5-10 दिन बड़े। हैं? तो वो म्हारी बात ही, थाने क्या तो बीच में पड़नो पड़े भाई? ना, ये वालो वो ताव देख रो, सट दिन डाउन आयो ना, मैं अचंभो हो गो मेरा। नहीं, वो तो बात देख काम तो जरा मुझे बिना काम बैठे। ठीक है, तू कदारी है बताए। मैं बतला लिया म्हारी मतई। यही बतला ली। आ जाली बाप, मना 20 दिन। मना 20 दिन। माँ दे, ते माँ बात करो मन। मत ले, माँ तू ही कह। दाब कर बात है। क्यों टेंशन लियो तो थे? हेलो। आपने के टेंशन है तो माजनो। ये तो बड़ी बटे, मन्ने 20 दिन क्या करसी? दोख दूं माँ। लबी गाय को दूध काढ़्या हूँ मैं। अरे बैठ तो रहे हो दे। हैं? मैं बतला लिया दोनों देवर भाभी आन बूझ लीजिए के बात है, बता दिन ला एकला हो जणा। पानी तो एकलो के कर लेसी? एकला ने थे बूझो साइड में कोई, म्हारी बात है। हैं? भाभी और कह रहा के सामने मना बूझो, एकला ने बूझो, बता दिन ला के बात है। इया के? हाँ। अरे रंडले और आवे एक बार। ठीक है ना, मैं तो काटूं ना। ये बात है। ठीक है फिर। तू तो बेगी आ जाजे, मेरे तो एक हाथ में तेरी काम को नहीं हुआ। एक बार ते आऊं बतला लियो, बता देसी मत, ठीक है? ठीक है। ठीक। रघुराव। हाँ माँ। अरे के पूलो सरकार आई बड़ा तू। पूलो कहीं तेरे बताए देखो साची है। हैं। रोड़ा कर जो बना। कोनी करूँ। मात्र बताई दी। बता दे तो। सच्चे बता दी बात। या काई करे, बताई दे। बस शर्म सी आवे छे। शर्म क्या, क्या वही? भाभी को नहीं गए। हाँ। मेरे तो छोरी देखी जाए। अरे, बढ़िया है। अरे बा बुलावा तो कोनी है के? नहीं, तेरी कौन बुलाओ माँ। या। और तो बना 20 दिन के बाद। बस। ठीक तो मैं दूध काढ़े हूँ। काढ़े, काढ़े, काढ़े। हाँ। भाई बात तो करिए बा, अपने के बेरो पड़े तो कणा कोई दे लो, कोई दे लो, बा बात कने के हुआ तो कोई आगला छोरो जचे जना कोई बात को बेरो पड़े, ये के बेरो पड़े। आजकल का माड़ा जमाना ही भाई, जो नट भी जार कोई दे भी देर, दिया तो मेरे भी मौज है। चोखो भाई, छोरा का फेरा हो जाए तो। ए माँ। हाँ? के बात ये बार वाली? तन बताई कोनी बताई वो? बता दी। के ही? अरे वो इयां किए है। हाँ। के बा भाभी एक छोरी देखी है। कुण सी? बा? हाँ। अरे बा रे बा का बहाना करे बड़े। क्या की छोरी ही बड़े? इया। हाँ। छोरी कोनी के बाके कोई बड़े की कोनी? खीपड़ा में तो कोला दे बड़े मुंडो दे ढूंढ्या तो छोरी। तो या मान ले सोचा है दो बात ने। कुण सोचा है? बस सोचती ना बड़े बैठी रे को रहती है 10 दिन हो। अरे के बेरो कोई कन बात करी हुआ जना के बेरो जाए तो छोरा का फेरा हो जाए तो आपने गलावड़ो निकल जाए। ए माँ सगळा रेबा का फिटका है बेटे, देख लीजिए तू काल ने। नहीं रे, छोड़ दे मेरे को, 2 महीना छोड़ दे। दे अया तो बिन बेरा है भाई का फेरा तो करना ही। हाँ। मेरे बाबू 2 महीना छोड़ दे, ब्याह हो जाना, मेरे तो खुशी है भाई, भाई बराबर हुआ है। बराबर हुआ है, हाँ। जना बात तो ये देखे भाई। फिटका रचे ही सगळा। क्या का रचे ही, रचे तो कोई नहीं भया, या तो देख आपा बहम उठा लियो नहीं। छोरी तो बात जरूर देखी है, पेट तो बिको भी बड़ा ही है भाई, देव तो बड़ो कुंवारो हांडे। भाई माँ, मन तो ये लगा है कि फिटका ही रचे। मैं तो चल, मैं डाली ले रहा हूँ छेड़ा ताणी। लिया भाई, भेज दीजिए बयान। बिन तो भेज दे मैं। अरे रांडू लिया रे, अभी के सागे जा रे, जो थोड़ी छड़ी लिया। जा रे भाई। आएगा घरा तो। बोला दिन होगा, बोला दिन होगा, जो 5 दिन छोड़ी छा, सांस निकलो को गड्ढा। अरे मांस कोनी खा के। आएगी के? आएगी माँ। चोखो भाई। हाँ। आ ल्यो। भगवान जोड़ो मरो भाई थारो। अर जा भाई, पोटा गेर ले, दूध काढ़ ले। ये माँ तो आई हूँ, काई पोटा गेर, काई दूध काढ़ ले। तो वो काम तो पड़े सो बोकड़ा करसी। कर लेस्यूं तो काम तो करीस्यूं, आई हूँ जी, बैठवा तो दे एक बार कमो कम। बैठसी ना पछे मोड़ो जैसी। की कोनी मोड़ो, मैं तो बैठस्यूं करे। बार दूध वाली राज्यसी। मारे कुण सी बस चाल आई तो ठंडा है, कति दूर तो पैदल आई हूँ। वो तो बेरो है मन्ने, दूर हूँ तो आई। तो थे तकड़ा बेटा ने खिना देता तो घणा ही बेटा रे अठे सारे दिन। ये तो ओसाणी कोनी आयो। आयो बारो सा। जद्या। आज ही मान कुण भरगो? ओए कुण ठा पड़्यो। करस्यूं माँ, करस्यूं, काम करस्यूं सो। करया जा तू, दूध तो काढ़ ले, चाय बना ले। हाँ, करस्यूं तो माँ, थोड़ी तो बैठ जावा दे। थोड़ी बारी काढ़ माँ नो, मेरे तो हाथ नीसरी कोनी, 2 दिन गा। तो माँ, थारे बेटा तो दो है, क्यों कोनी करियो काम? तो बेटा बारी काढ़ी के? कोनी काढ़ने? थारा भाई बारी काढ़ेंगे सा? हाँ, भाई तो डोद में काढ़ दी भाई। भाई मेरा तो कोनी काढ़े। जा देखने बारी बुरी काढ़ ले। ये माँ काढ़ ले, सुबह बींदनी कणा आवे था काल छोटकी। तो बीकी तेरे के होड़ है? तो फेर ही घणा तो आसी कोनी आपके। तो आ जासी। फोन तो कर दियो के? कर दियो जा, मन्ने को नाम लिए। मन्ने को? हाँ। मन्ना ना आसी वा? मन्ना ना आसी। ले, मैं ही उठ जाऊं। अभी आई हूँ मैं तो। माल दो भी, हाँ। माया का टकरा है? मैं तो को भाई काम कर ले उठी, सो पड़े। तो कर लेसी तो अब आगी जी तो काम करी सी। 3 दिन को तो कुंडो पड़े मेरे चून को एड़ो। तो अब कर लेसी तो आएगा, 2 मिनट थाकन बैठे आई है तो हाथ कोनी सीधे थान बोलिया मना उठ गई। माँ गोछा कमा, मैं तो कहले उठ देखणी, उठ देखणी, ले मैं तो उठ जैसे कोई करे। ये तो 3 दिन को पड़े काम करे मना। 3 दिन, 12 दिन को कोनी कक्षो पड़े, 3 दिन को। करो तो कर दियो माँ मैं दोनों ही भाई। अरे थे के कर दियो मोटो मोटो करे? काय बात हो गई बा? मैं तो या कूं बेटा कूं, 3 दिन को तो कुंडो पड़े। तो रोजीना तो ऐसा गड़ा राजी राजी बोलो, आज उगो कांई थारा, मने बताओ नी एक बार। ओ गो कांई वो काम धंधो कर ले जार। तो काम धंधो तो करी स्यूं नी, कुण करसी? सारा दिन बे में करे जाओ लागे तो, 15 दिन होगा बात तो आज करताड़े। ए भाभी तेरे कन फोन करियो, जना वी कन करियो। हैं। मड़ा बिकी तो एबर तो ताव खायो, और बाद में के बात कह दी म्हान भी कोनी समझ में आया वालो राग। पड़ी अगन बात के बाद ये करता। ताव खायो, और बाद में हत्यूं तो बर्फ हुगो। तो भाई क्यों ठीक है भाभी, 1 महीना बाद में जी बोल। तो जना काम कर ले, समझो नी, 1 महीना बाद में जे बाहर करवा दूंगी काम मारू कर। हाँ, तो बीको थाके दर्द कई हुयो भाई ये? तो मारो क्या हुयो तो थारे दर्द? तो लार 6 महीना सो गई थाके तो नित उठर काम से हर महीना 1000 बैठता हूँ तो। इया, मैं तो मारा पीर में रहती जी। हाँ। आई नित उठ रोज तो लार 6 महीना, 12 महीना से आज 1-1.5 महीना और रुक जाल तो काई बिगड़ जालो था। दिन को रोक दे बराबर काम बांट लो, समझो नी? हाँ, बांट लो तो काम है। बांट दो तो जना। हाँ, एक टाइम को गोबर में गेर दे, एक टाइम को तू गेर दे। हाँ, गेर दो, पछ कोनी सर मारो जीव, गेर दो। रोटा एक टाइम का तू बनाओ तो एक टाइम का मैं बना। ठीक है, मैं बना दूं। तू क्या तन बना ले, आई बना दे रोटी दोन टाइम की। देख, का बट जाए तो बीघा पाती को तो मैं कर लेस्यूं। अरे सुने। हाँ। अरे इतनी बात क्यों, के बात होगी तो ये तो म्हान तो बता थोड़ी बहुत। नहीं, वो कहा जाओ, गरम हो चाहे के? यार, तू तो बड़ो पक्ष ले मान लिया यार। हाँ, वो अच्छा करो मैं। गरम तो हुई ना तो इम कौन सी दो राय। बांट लो तो काम आ तो। हाँ, बांटेड़ो ऐसो बांट ले मैं। पक्ष क्या ले भी को? नहीं, तू भी तो ले जाए, थारी भाभी को पक्ष है। ओ। भाभी भी बांट ले काम के साथ। ओ तो लाई भाभी ही बांट ली आज। भाभी को ले ला। ओ तो भाभी ही बांट ली आज। हाँ। बांट ली तो पागल खड़ा। इक मां राग हो रही है। हाँ, राग तो था बता रहे कोनी दोनी मां बेटो। पक्की उल्ली कोई है। तो भाभी ही बांटेड़ी है लाई की डोल देखियो। अरे इनको यान की धजा दिए, कोई बावलो बनाए, कोई लॉलीपॉप दिए, खतोर के कोई धजा जमीन लहरावा लागो, शो तो है। तो बेजा सपोर्ट ले रहे हो। होश तो कोनी इनके को। तू काम कर ले, क्या होश कोनी? मैं तो कर लेस्यूं, पण मैं काम करस्यूं, हिसाब कोई करस्यूं। सासू जी बात रोजीना नी कोनी जो थाका मैं रोजीना ही पोटा गेर दूं और गोबर गेर दूं, रोजीना बींदनी मां बेड पर बैठी रहती ने जरा काई कहता, आ तो टाबर है, आ तो टाबर है, उम्र में गोबर को ठेको को ले मैं, ले मैं। तो पाछ कोण कर लो, तूने कर ली तो। करसी नहीं, आ करसी, समझो ना? तो बीका पाती को कर सकूं तू, समझ हाँ, तो कर बीकी पाती को, मारी पाती को। जब तो मारा पाती आवे ना, बस तो शो कर। हाँ, बीका पाती को कर देस्यूं मैं, बीका बारा में एक शब्द भी बोली चल, हाँ, ठीक है। बीका बारा में बोलेड़ी है शब्द। हाँ। मेरे तो हाथ के लाग रही है। तो ओ करसी आधो और आधो करस्यूं मैं, बस। मत तो आराम करा। हाँ, ओ तो बीको पक्ष लेणा, ओ करसी आधो। ओ बुरो कोन लगेगा, ओ काम करसी? ओ तो बुरो फिर तो ई लगे जो थे ब्याह कर देता है को जो त्यार ने काम सड़ जाता। से काम जई ब्याह ही कर देऊं। और कोई दो जाटियां बनावे, और वो मारो छोरो गोबर गेरे बारो काढे। जो बुरो कोन लगे? इन तो गेरनो पड़सी गोबर मां। क्यों गेरनो पड़सी? ये गेरनो पड़सी। भाभी को, आपकी को, ना गेरनो पड़सी। सपोर्ट तो यही है। वो काढ दे के कराऊं भाभी ने। ओ कह दियो ना, 1 महीना आराम से रेस्ट करा जे भाभी तू तो। तो अजय ही तो क्या हटावे है? फोन ही भाभी ने मैं करियो, आगी देख। अरे बा तो फूलां का पालणा में झूल ली, भी थाने काई मतलब छे, ते तो काम करो ना बरोबर को। तू भी झूल ले तो सागे सागे तनक से कोई जे पेट दुखे थारो, तू भी झूल ले। झूल ला बते। वाली तो तू तो एक ऊपर गुड़ पर मक्खी आवे, जे पर के आवे भाग भाग। मैं तो एक घणी पक्ष लियो था जिन आज थे दोनों मां बेटो एक और मन दब्बा भाई कोशिश करवाना सो आस्यूं। पक्ष लेता है त्यारो बरोबर कर गेर तो मन आपकी। बरोबर मां का हाथ में कोनी मिल यार खड़े गाल जा आंकड़ा कोन लाग नी तो तोड़। तो कहो कहो कोनी ता दिन सबाई मनो कुंवारो बुरो लगे। तो मां ही थे तो कोनी क्यों थाको जायड़ो थे क्यों तो जायड़ो अपने में करे ही मेरे की कोशिश। रही कोशिश सही करे मैं भी करा। बात सुन। बरोबर मैं ही कर सकूं कर सीधन। ने कर बाला कर देसी मैं तो तय करता था, अलग कर गेरता। ये है कन करबान। हां। ते करो ना, भाभी को सपोर्ट ले तो मैं थोड़ी करसी। हां, बाबा जी अगर बीनणी होती तो कट राडा डोलता फिर। मैं कट डोलता, क्यों कान फड़ाता? क्या करता बीनड़ा? हां। भाभी तो कोनी करे मान ली। बरोबर है। भाभी का फिरे टंड लटकेड़ो। तो आपणे पर दोनों पर सांड रही दोनों जना। ये कोई नहीं कहा भाई चोखो बा है तो भी नहीं कोई कजे कोई छोरी देखा है तो आपणे का फेरा कर लिया। हां। चालो, चालो, काम करो, थारो दार पड़े। मैं मते कर लिया, बुन मुंडो कर ले। जा रे, काम कर ले रे। बन्ना, जो मत तो खाओ। हां, बेचारी का गेल क्या पड़ा तो दो का तो लियो। दे बीके कियां गैल पड़े। बा आपणो काम करा देसी, फेरिया करा देसी, जा आपां के कांई सारां। ए बा तो बेचारी मेरे पर शुरू से ही सोचती है, बा तो लाण सोचे, पण बीकी ए कोनी सोचबा दीनी तो। ए सोचबा के देला, तो दोल्यां का गुट चाल रिया छे। गुट चाल रिया है, देखो छोरो भी आपणे पक्ष को। एड़ो कांटो ना बळ जाए, एड़ो कांटो बळ गो तो बळबा को न्याणी का। को न्याणे का। हाँ। वो भी भाभी का बळ कोई है। पण बाप बेचारी छोटकी भाभी छे जकी देख तो। हाँ, देख तो लाण देख कठे कोशिश कर री है। चोखो भाया रे, आपणे तो बढ़िया जो काम है तो। चोखो मम्मा भी वो थोड़ो कर्या। कर्या भाया, कर्या, कर्या, मैं भी बताऊं देखां नी। कोई चाय पाणी बणा दे तो द्यां। बेगो आ जाजे। कटगी भाई बारी तो। अब घर संभाळां आपणा। पण घर संभाळां के, वो घरां बड़बा क्यां को दे वो बावळियो, किसी लियाई के बीनणी। बीके तो गाबो है कोई। पण बिन बावळो बणार 15 दिन मौज का चोखा काढ लिया। अब कोई और स्कीम घालणी पड़सी। क्यूं और क्यूं खाणो ही पड़सी। गेला में घड़ लिया बिताने तो स्कीम कोई। पण बणाणो और पड़सी बांदरो, नहीं तो वो रहबा कोनी दे घरां। काढ लो उठी दे बिचाऊं। पण एक बात है, बिन बींदणी को नाम ले देना ना चाहे कुआं में गेर दियो पाछो उठार बिन। बस बींदणी आणी चाहिए। हाँ, आ रील दे तो बड़ा बट्टा कितनी साथ रही है। हाँ। ओ ल्यो, ल्यो, मारो वा डोकरी वा। 80 साल की डोकरी भी कहे पहली पहली बार मुहब्बत की है। ए रांड शर्म का शर्म। 80 साल गेल लगेड़ दिया ना, पता नहीं पहली पहली बार मुहब्बत हुई जो बुढ़ापा में। देख तो गेलो तो बोल देता है, केड़ का, केड़ का नतीजा रहा तो सामने। अरे डोकरा। छोड़। आयो गोवा भी। काम करो, जा। तो तने सुहाऊं कोनी का तो मैं थोड़ो बोलती। तो दिन के लेर बैठो, शर्म कर थोड़ी घणी तो। ये भाभी ने एक महीनो गांव छोड़ देती हूँ, एक महीनो। तो सारो काम तो कर ही दियो चौपाती को। चाल मारा बराबर। पोटा है तो जो चाल गेर ले। हाँ, ये तो। बोल कालती का, का गेर ली, धोलती का। तन चोखा लगे बीका गेर दे, मैं तो तू छोड़ सी बीका गेर दूं। हाँ, एक काम करे, कालती का पोटा में तो बास आवे, मैं धोलती का गेर दूं, तो कालती का तू गेर दे। तो थारा दिमाग खराब है का? पोटा में कोई सुगंध और बास आवे के? नहीं, खुशबू तो कोई ना, पर कालती का जो पतला करे तो थोड़ा ज्यादा। तो तने खाणा थोड़ी, गेर नहीं तो गेर दे चाल। आ, तू चोखो ला जा। हाँ, हाँ, तो एक काम कर ले भाभी, तू भर दे, मैं गेर दूं फेर आ। हाँ, ला ऊंचा दे। ये रे बेगो सो जार। को आ रे है फोन। हेलो। हेलो। हाँ। के करो? ठीक कोनी करां। मैं स्टैंड पर उतर गई हूँ। अच्छा, स्टैंड पर आ गई के तू? हाँ। ठीक है जना। आ जाइजो लेबा ने। ठीक है, हाँ। मोटरसाइकिल है क्या अपने घरां? हाँ है। आ जाइजो ना। थार भेजूं। उड़ चबाया। चल भाभी है। काई आ रही जगह तो? हाँ, स्टैंड पर आ गई बस। आ गई? हाँ। लब थार कड़ी जा पाली। वो लिया उजो भाभी ले। मां खड़ी है तो राजी क्या हो रहे था? नहीं, मैं लिया उजो। लिया। मां नी चाहे थार। हाँ, मां नी है जा। क्या के? हाँ, ठीक है, फिर वो जाओ तो। ठीक। हाँ, बड़ी थार ने सर्विस करार खड़ी करी, चला पदवाड़ो कोई पहुंचो ही कोनी बारी का। पूरी पर खद्दड़ खद्दड़ चबरी जा। और थार सफाई करते की सर्विस करा ले सुपा देख। ब्रेक बारेक भी ढीला होगा थार का। आजा मीनू, आजा। आ मीनू। वाण क्या भाई रे, पड़ती उठती मैं तो आगती होगी। मोटरसाइकिल भी लिखी हो जो भाभी कोनी ल्याई। फिर के आदमी, ये कोनी भाई, आगती जाई गेला कमा। खुर घसिया चालता चालता। किया होना आदमी जाने भगवान। मैं आज जा कोनी क्या आदमी। पर कोनी। इधर किया होना आदमी। कोई तो। ल भाभी बैठ आ पड़े थार वाले। बैठ गई। आज जीरो राउंड में एक बजे तू डरपा बंड्या। घूम ली। बैठ ले। जानवर। बैठ जा तो भाभी। बैठ गई। भाई बैठे जगह थार ले जा, भाभी लिया थारे ले जा। रसोई तो भाई और रसोई तू बैठेड़ी ही। भाभी आजा, बैठ जा तो। बैठ गई। भाभी तन बारे सो का बाहर रोला कर लो, ले आजा, बैठ जा। कर लिया। हाल बैठ जा। अरे पटक लो मनी पर। बदरी को पटको तर के दियो। हाँ, ओ थैलो तो पकड़ा दे लिया। हवा बिला बैठ। जे मैं पड़ तो गयो ने। हाँ, दरी कोर पड़ो थे, बैठो तो सूर्य बार। आ बैठो। भाभी वो का थे थार को थोड़ो सो किली चेक दो, छूट गई थी, दोबारा बैठो। जा फट गई दिल्ली में, चल। चोको ले भाभी, थैलो तो लिया हूँ मैं। लिया हो? हाँ, लो, थैलो तो दे दो। तू भी एक जानवर जलमणो ही हो। बाहर तो भाभी का तीतरा भी खेरो जाता, थार का माली यार की बेटी जी। भाई, साला वो तो थार को टायर फूट रहा को, जब भाभी फूट जाती है तो आपणे साथ बाहर और राडियो कर देता बाहर तो, लेड़ा का देड़ा पड़ जाता साला। हाँ। थैलो मना पटक दे मेरो। दरी को पटको भाभी, वो तो कहे थे किली छूट गो तो एकदम सु थार को। वारे, ओ गोदी में त्यार, ओ भी बीनणी का चक्कर में हंडा भी नहीं, के जवाब देशु। नहीं, ओ दरी को नहीं। भाभी, ए भाभी। के? एक बात पूछूं तने। बुझड़ी है, मेरे सिर दुखे। बता दे तो आली। के? वो फड़ा काम को काई हो? क्या को काम? कौन सो काम है? वो थार पता है, सुन मैं। के बतायो छो? के कह रहा था भाई, थार तारी छोरी देख रही। अरे बारे, वो तो भी छोरी की खातर फिरो। छोरी थैला में थोड़ी गादर ले, वो बावला। बता दे तो मन 5-10 दिन को नाम लिया चा, कड़ा देख बताओ ला कुछ। आ साइकिल तो खड़ी करे आओ और वो थैलो लियो, आ जाओ। काई बात डन जगह? हाँ, सर भाई की भाभी मतलब डंडी से बात तो। हाँ, ले थार न खड़ी करे आओ अपने स्टेज पर। ओ ले विजिता आएगी दी का आजे वाली? आएगी। आजे, आजे। माथे माथा पर बैठ जाओ, जा कुर्सी पर बैठ जाए। ना, नहीं, वो दे दे देनी। ओ, लो। ऊपर बैठ जा। माँ। हाँ। ले। भगवान, सुहाग भाग बने रहो भाई थारो। भाभी, मारा को दे, दो देर 50 रुपया मन कोन दे। देवरा का धोक दी ली भाभी, खाई देवर धोक। होस तो क्या बात है। वो बावड़ो बुधवार जलमणो ही। मन काई था तो। धोक दे भाभी। अच्छा। ले 50 रुपया दे दे। दे दिया। जा तू चाय बना लिया इतान। हैं? इतान चाय बना लिया। इतन चाय बना लिया? हाँ। आ तो जोर की माँ। माँ इसे तो क्यों सुन से मार माँ पड़ेगी। चाय ले भाभी, तो खे भाभी कोई संजीवनी थोड़ी मंगाई है। भी बात को तो तन बेरो कोन तो काई मंगाई है, मैं तो बना लिया छू। हाँ तो बना लिया, जब दिशनी दाल। अरे बेजा कानड़ा लंबा हुआ। अठार दो दी तर 50 रुपया दी, मैं को दो दिए, मन तो कोन दिया क्यों? अरे आपा तो एका 50 रुपया ही मान लेस्या, पर वो काम जा जा। हाँ, वो बोल वो तो। हाँ। वो काम जाएगी, हाँ। जना कोनी आटा वा आपने। या के? हाँ। तो माँ, मैं कहता हैं? तो पूछना भाभी ने दिखा। पूछूं देखा नहीं। मैं तो काय पूछूं, मैं तो शर्मा हो जाए। काई किए है बे? कौन है? बे छोरी वाला घर का। छोरी वाला घर का माँ, आजकल छोरी देख कौन है, इयान काम तो दर कोन दी। वाली इम के बे ये? एक ओ दे पहरावण देख। सागेड़ा पहराण कोई माड़ो है के? आधो बूढ़ो तो ड्रेस हूँ रे। तो अक्सर ब्याह में आई पैर जासी। भाई माँ ब्याह में पैर जासी कोनी मन कोनी बेरो, पण अगल नशे वाला भाई का ब्याह में जा रहा है, जो बस नटगा कियो तो ये पावणो ही बड़ो लागे। काई खेवा अभी तू? काई, काई, काई नटगा बे? काई की हो बे? तो सदमा में गयो के? तो नहीं बे क्यों खिया भी तो ला काई कमी चाहे क्यों? बे खियो वो भी पावणा हूँ तो बूढ़ो लागे, साला ससुरा साइन लागे क्यों वो? ये बड़े ससुरा साइन के? तू बड़ी बात ही इनकी ठोप से तो मैं क्या करूं, अगला कही जे कि खदी में को तो मेरे गेल गेल नहीं तो गयो, मैं थैला में बींदणी घाल ले। तो मन ये क्या कि बाप मैं तेरे तो देख रही तू बींदणी है। तो देखा तो ही मैं। अरे तो काय देखे जी फेर तू है? रोजीना का नाटक होगा, बात ना पड़ा था, कता दिलो का थाले। ए सारा नतीजा ही का मैं काम करा बागा चा। अरे बांदरा बड़ा बड़ा, पहली तो पहली, अरे अब अजुल है। अरे मैं गई ही देखबा। गई थी देखबा। इन्हें मैं पहली खड़ी हो तो मैं जर कर ले तू। जोर की बहुत हाँ। तो। कत्ता दिन तक खाई ने बठे पड़ी ने। नहीं, बुड्ढो लागूं तो तने पहले कोई दिक्कत होया। भाभी, ओ भाभी। अरे, काई बोल दे? क्या विशेष है? भाभी, खाना। ओ भाभी। भाभी से रख जी मैंने। भाभी की माँ। ये करे बुड्ढी सार की के थारे भी माँ। क्या करे यहाँ? ये तो आ के खियो, हमने काल पी रही हूँ। खियो? अरे बारे मन कोई छोरी बताई ना, बता देना, गुनाह कर दी के देओ, यो बीत्यो पटकी हो रहा मन। अरे पटकी खाई जा, हिंदू में तड़ा पटकी जो, आता मरे धरत्या घेर दी तले। तो धरत्या तो तू उतरेड़ो, या मैं की कह रही? तू कम कोनी। तो के करूं मैं? तू क्यों खियो भाई मैं सगाई करा दी? काई जरूरत पड़ गई थारे? बारे ये थे हमारा छोरा भाई। अरे, आई का तो रोजीना का काम तेरा। आ तो पहले भी मर की थी, जरा भी भरोसा पर आ करे तो कि पीर बेटी री चर काम कराई थी। अरे तो जो बादरा बड़ा पका काम करे लागी। अब बैठ जा, जा ऑफिस में जा। बैठ लिए वो तो ऑफिस का माल। ये की भौजाई की जना और बाकी रह गई के? अरे थान तो बीनणी ले देती मैं थैला में घालर आ रही लियो। ए जा राजी थी। थैला भी आई कोनी खियो। तो बोल तू तो मेरा पति को काम कर ले, बोली मैं ले हूँ छोरी। ए, वो ए, मैं तो सांच लिख दूं, मन तो 15 दिन रहणो, ओ मन बेरो बींदणी को नाम लेता ही कर। देख ला की बात साहब ने बोले, बोले। ये का काम करो? हाँ। पाप को लाख सिखाई देवर को। मन बोले बात तो, हाँ, बोले कुल जीड़ो बाकी साथ रहणो ही को दे। गाडे धर ते घेर दिया मत तो। कटे मरसी तो भाई। नहीं, बादरा बड़ा बड़ा से चुका है। गोबर घेर बाड़ो जो है। कोनी। आगे जरा बाकी से देख तू। तो के बताऊं तो भाई। ले, ले, एक आदमी को ये पाए तो उठाओ जगह। ताको डोल हो या तो नहीं मां बेटा को। ए, जड़ा ही लेर पड़ गया। तीर कना कला तो कुर्सी बचाई गई, तीर कला कुर्सी बचाई गई, मारा छोरा का बच्चा करे। वो तो बिहार जाऊं लो बाप। ए, बिहार क्या तो जाए लो, मेरा बेटा, तेरे जाए की छाती। अल्लाह, वो तो बिहार ही रह जाऊं लो, बटे यार। वो तो बिहार। बेटे रे, ठीक गेड़ा बिहार। तन मैं बकुल रो अगल पर बिहार जाऊं लो बाप। मेरी बात सुने। तन मैं क्यों ना मनावा जा सागमान। हो ना दोनी मां बेटा। कहियो, तू तो कहियो भाई, अपन मैं तेरी मानी कोनी। अरे विश्वास में कोई चीज हो जो पति पर विश्वास करियो जो, अरे विश्वास घात कर गया है। तेरा आता है भाभी के लेर पड़ी। सारा बाजी से देख तो ही किया। बा, मने क्यों, मैं भाभी, माया में देख माली ये माँ, रो मना देख सा। कहीं देख जा तू, चल, पूरा। देख के ना। तू के मजा ले ईगा? लगे। कुंवारो जना ये थोड़ी यार, क्यों तू मने कह देती कि मैं 15 दिन रह रहा, मैं छोड़ता कोनी कक्षा। मम को के बरो, ये तो ओ माच को मेरी सुनी कोनी जा मम को। माच को। ये खद्या ना रची। अति तो मन कह देती तो मैं छोड़ देती, तो 15 की 20 दिन छोड़ देती, इन कह कर। तो मेरे तो जरा खुशी तो 2 दिन की रोटी बाटी बढ़ा दे मने, और पा मेरा कपड़ा लत्ता घाल दे। ओ जाए लो, मेरा भाई, मेरे तो हाथ टूटे पड़े, मेरो क्या बनी से बाटी। चोको भाभी, बडोरी भाभी, माँ तो कोई चोखी बात सिखाया, उन्नी उन्नी सिखाओ, सत तू सिखाओ माई। ए, मैं क्या तो सिखाऊं नीचे में? जरा माता ही मारे बातें बड़ी भी सगाई की तो जने कोई बठे मिल नहीं बना आकड़ा के लगा भी तो भाई आई क्यों मन तो? मानी क्यों? चोको भाभी मर लगाया बाबू मल्लोड़ो ते मर रोटी बढ़ा दे, 2 दिन की बाटी बूटी ना भैया, कौन जानू है कठे? ना मामा बिहार जाऊं लो। ना, मेरा अरे कौन जानू अब पक्को वैसा। तू सारी एक कहानी, उन्हें ना दिखाओ मन। चल। जाती रह। से करा कोशिश सगाई की जाए ने जना जो कोई कोनी करो थे समझ जा लियो माला का। मां करा से हां पर कोई देबो कोन सा बात थी दियो हर कटे छोरी। कि ई छोरा में के खोट है? वो थाको आपका जेड़ा हीरा सा नहीं लागे, दूसरा हीरो लागे जना। इको तो कोनी हो।